ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ
श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमलाये प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं
कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं
महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध
प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ
श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं
ह्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध ॐ श्रीं ह्रीं श्रीं
महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्ये नमः।